कहाँ बाटे वो हीरा, बिहारी हीरा हो? भैया वो बानी स्टेज के पीछे। स्टेज के पीछे जी। लड़की बा की लड़का बा? बता दे, सब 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 पता लग जाई। हाँ ओकरा के लोग खुदे देख ली भैया, वो ये भी में देख ली। लौकी में कैसे लगल? ये भी में देख ली ना, टीवी में आ गेल बिया एकदम। गाया आवल की गूंगी बिया? ना ना सब दिखाई पड़ जाई। अच्छा एगो गूंगी लड़की आवतिया, बाबा। हम अलका सिंह पहाड़िया आप सब श्रोतागढ़ के जे भोजपुरी सुन रहल बा ओके बहुत बहुत प्रणाम करल बानी।